अल्हम्दुलिल्लाह तमाम तैयारियां मुकम्मल है। पुलिस की डिप्लॉयमेंट भी हो चुकी है और साथ साथ रेंजर्स की क्यूआरएफ के तौर पर डिप्लॉयमेंट की गई है। आर्मी भी मौजूद है थर्ड टीयर के तौर पर। आज सामान की तरसील हो रही है। कल सुबह इंशाल्लाह 8 बजे पोलिंग शुरू होगी, जो शाम 5 बजे तक बगैर किसी वक्फे के जारी रहेगी। हमारा किसी के साथ कोई भी मैच फिक्सिंग की कोई बात नहीं है। इल्जाम तो जाहिर बात लगते रहते हैं। कल 9000 पोलिंग स्टेशन बनाए गए, उनमें किसी भी पोलिंग स्टेशन पर कोई भी शख्स को इतनी जुर्रत नहीं होनी चाहिए कि वहां पे जाके उस पुरअमन माहौल को खराब करने की कोशिश करे। अगर किया तो यकीन सख्ती के साथ उससे निपटा जाए। अंदर मोबाइल फोन कोई भी नहीं ले जा नहीं सकता, ना वोटर ना कोई और जाके उसकी वो तस्वीर तस्वीर वगैरह बिल्कुल नहीं बना सकता। सिंध में मकानी चूंडुनि जे पहिरें मरहले जे लाइ पोलिंग में बाक़ी हिकु ॾींहुं। सखर, लाड़काणो, शहीद बेनज़ीराबाद ऐं मीरपुर ख़ास डिवीज़न में सुभाणे पोलिंग जा इंतज़ाम मुकमल। पोलिंग जो सामान ऐं इलेक्शन अमलो पहुचाइण जो सिलसिलो जारी। 2985 पोलिंग स्टेशन्स इंतहाई हसास ऐं 682 पोलिंग स्टेशन्स हसास करार। 14 ज़िलनि में 9000 पोलिंग स्टेशन्स क़ाइमु थियल। सूबाई इलेक्शन कमिश्नर चयो आहे त चूंड अमल खे ख़राब करण जी कोशिश ते सख़्तु एक्शन खयो वेंदो। हसास पोलिंग स्टेशन्स ते सीसीटीवी कैमराज़ लॻायूं वयूं आहिनि। पुलिस सां गॾु रेंजर्स ऐं फ़ौज बि मौजूदु आहे। मकानी चूंडुनि खे शफ़ाफ़ बणाइण लाइ समूरा वसीला कतब आंदा वेंदा। इलेक्शन अमलो बि ग़ैर क़ानूनी अमल में मुलविस निकितो त कार्रवाई कई वेंदी। सिंध जे 14 ज़िलनि में मकानी चूंडुनि दौरान मजमूई तौर 21,298 उम्मीदवारनि में मुक़ाबिलो थींदो। 946 उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब थियल। इलेक्शन कमीशन जो चवणु आहे त यूनियन काउंसिल्स ऐं यूनियन कमिटीज़ जे चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन जी गॾियल सीट्स 887 मां 135 सीट्स ते उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब थिया आहिनि। ज़िले काउंसिल जी 794 सीट्स मां 107 ते उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब करार ॾिनल। 687 सीट्स ते 2604 उम्मीदवारनि में मुक़ाबिलो थींदो। टाउन कमिटीज़ जे वार्ड काउंसिलर जी 694 सीट्स मां 68 उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब। 62 सीट्स ते 3325 उम्मीदवारनि में मुक़ाबिलो थींदो। डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा ऐं मिर्ज़ा ग्रुप जे एतिराज़नि ते बदीन यूनियन काउंसिल जी सीट ते पीपल्स पार्टी उम्मीदवार यास्मीन शाह जो नामज़दगी फॉर्म रद्द। पप्पू शाह जी घरवारी ऐं अॻूणी सेनेटर यास्मीन शाह जे नामज़दगी कागज़नि खे जीडी उम्मीदवार इलेक्शन ट्रिब्यूनल में चैलेंज कयो हो। ॿुधणीअ दौरान मिर्ज़ा ग्रुप बि यास्मीन शाह जे नामज़दगी कागज़नि ते एतिराज़ वारिया हुआ। इलेक्शन ट्रिब्यूनल धुरियुनि जा दलील ॿुधण बाद यास्मीन शाह जो नामज़दगी फॉर्म रद्द करे छॾियो। सिंध में मकानी चूंडुनि दौरान मुख़्तलिफ़ तकनि ते दिलचस्प सूरत हाल। दाद लिगारी में सूबाई वज़ीर बारी पिताफ़ी ऐं संदसि भाउ जीडी अॻवान हालार पिताफ़ी हिक ॿिए जे साम्हूं उम्मीदवार बीहारे छॾिया। ॿिन्ही भाइरनि जे उम्मीदवारनि विच में सुभाणे चोटीअ जे मुक़ाबले जा इम्कान। घोटकी में जीडी अॻवान राजा ख़ान महर ऐं संदसि सौट पीपल्स पार्टी MNA Mohammad Bakhsh Mahar बि हिक ॿिए ख़िलाफ़ उम्मीदवार आणे छॾिया। घोटकी म्यूनिसिपल कमेटी जे 14 वार्ड ते ॿिन्ही जे उम्मीदवारनि विच में अहम दंगल थींदो। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में औरत उम्मीदवार बि मैदान ते लथल। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ वॾियुनि सनअतुनि ते सुपर टैक्स लॻाइण जा कारण ॿुधाए छॾिया। जारी थियल हिकु बयान में वज़ीर आज़म चयो आहे त मुल्क खे मुआशी धुबण खां बचाइण जे लाइ ॾुखियनि फ़ैसिलनि जी चूंड कई आहे। सख़्तु फ़ैसिलनि सां मुआशी बहरान खे कंट्रोल कयो वेंदो। हुकूमत घटि आमदनी ऐं पघारदार तबिके ते घटि बार विझण जी कोशिश कई आहे। सरंदीअ वारनि ऐं शाहूकारनि खे चयो अथऊं त बार विरहाए क़ौमी फ़र्ज़ निभायो। सिधनि टैक्सिस मां मिलंदड़ रक़म ॾुखियाइनि जो शिकार माण्हुनि ते ख़र्च कई वेंदी। मुंबई हमलनि जी जांच में अहम अॻभराई। ज़रियनि मूजिबि FIA हमलनि जे केस में रूपोश जवाबदार साजिद मीर खे गिरफ़्तार करे वरितो। साजिद मीर। آمريڪي ايف بي آء کي گهربل ماڻهن جي فهرست ۾ شامل هو. ايف بي آء طرفان سندس گرفتاري تي 5 ملين ڊالرز جو انعام رکيل هو. ساجد مير سال 2008 ۾ ممبئي حملن کانپوء گم ٿي ويو هو. وزيراعظم شهباز شريف طرفان نوابشاهه پهچي اڳوڻي صدر آصف زرداري سان سندس والده جي لاڏاڻي تي تعزيت. وزيراعظم نوابشاهه پهتو ته پرڏيهي وزير بلاول ڀٽو زرداري، وڏي وزير مراد علي شاهه ۽ پي پي اڳواڻن سندس آجيان ڪئي. زرداري هائوس ۾ آصفه ڀٽو زرداري ۽ پي پي اڳواڻ موجود هئا. تعليم کاتي طرفان اسڪولز ۾ شاگردياڻين جي حاضري وڌائڻ جي لاء وظيفي جي شرطن ۾ نرمي جاري ٿيل نوٽيفڪيشن ۾ چيو ويو آهي ته ڇهين کان ڏهين درجي تائين شاگردياڻين کي ساليانو 3500 رپيا وظيفو ڏيڻ جي لاء شرطن ۾ نرمي آندي وئي آهي. هاڻي 75 بدران گهٽ ۾ گهٽ 50% مارڪس کڻڻ تي شاگردياڻين کي وظيفو ڏنو ويندو. ڌاٻيجي پمپنگ اسٽيشن تان ڪراچي کي پاڻي ڏيندڙ پائيپ لائين هفتي ۾ ٽيون دفعو ڌماڪي سان ڦاٽي پئي. ٽي ڏينهن اڳ ڦاٽي پيل 72 انچ قطر جي لائين مرمت بعد پاڻي ڇوڙ ٿيڻ سبب ٻيهر ڦاٽي پئي. هزارين گيلن پاڻي ضايع، پاڻي ڀرپاسي جي ڳوٺن ۾ ڪاهي پيو. پمپنگ اسٽيشن ۽ قومي شاهراهه کي ملائيندڙ روڊ پاڻي هيٺ. واٽر بورڊ اختيارين جو چوڻ آهي ته پائيپ لائين ڦاٽڻ سبب ڪراچي کي پاڻي جي فراهمي بند ٿي وئي، جنهن سان شهر جي مختلف علائقن ۾ پاڻي جو مسئلو ٿي سگهي ٿو، مرمت بعد ڪراچي کي پاڻي جي فراهمي بحال ٿي ويندي. سمنڊ ۾ شڪار تي ويل جاتي واسي مهاڻن کي ڀارتي بارڊر سيڪيورٽي فورس گرفتار ڪري ورتو. مهاڻي صدام حسين ۽ علي بخش ملاح کي غلطي مان سامونڊي حدون پار ڪرڻ تي گرفتار ڪيو ويو. ڀارتي فورسز هٿان گرفتار ٿيل جاتي واسي مهاڻن جو انگ 11 ٿي ويو. فشر فوڪ فورم جو چوڻ آهي ته مهاڻا ٻچن جو پيٽ پالڻ جي لاء مڇيء جو شڪار ڪندا آهن. پاڪستاني حڪومت گرفتار مهاڻن جي آزادي جي لاء ڪردار ادا ڪري. ۽ پاپ موسيقي جي بادشاهه مائيڪل جيڪسن جي وڇوڙي کي 13 سال وهامي ويا. مائيڪل جيڪسن جي رقص ۽ گيتن جو اڄ به لکين دلين تي راڄ. مداحن طرفان مائيڪل جيڪسن کي ڀيٽا پيش.